आगे ही कोई चार पांच जणा बूढ़िया बैठा बैठा सोम रा बातों मांडता। तो बे बातों मांडता, उणमें एक आंधो आदमी हो। अच्छा। वो भी बातों रो बहुत बड़ो शौकीन हो, अन उणने बातों हकरी लागती। एक दिन बे बातों मांडते मांडते रात रा खासो मोड़ो वे गयो। और हेंग आपो आपरे घरे रवानो होया, आंधो आदमी हो भाई, घर में रवानो होयो। और उण रवानो होयो जणो कह्यो, भाई मने यूं करो, कोई मसाल दो, यानी कोई सोनणो दो जको मैं ही घरे जाऊं। मिनख हेंग हंसण लागा, थोरे तो दिन रे ही अंधारो न रात रे ही अंधारो, थोरे तो आंखें ही कोनी, थे टॉर्च ने कई करो? उण आंधे आदमी जवाब दियो, थोरी बात तो हासी है, पण मारे कने टॉर्च हुई जणो कमूं कम होमलो आदमी तो मारे मों नी पड़े। कहूं ठा, मने तो को दिखे नी, पण मैं तो ओ बसाऊं के होमलो आवे जको मारे मों नी पड़े। No, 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 no.